त हे सगा संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, अभी के बिहना के समय हे, त अभी मैं का करत हूँ तेला बतात हूँ तुमन ला। त देखिया, मैं जात हूँ अभी। त अभी मैं पियत हूँ चाय बिहनिया बिहनिया ले, अउ चाय के संग म हे पूड़ी। त अभी मोर चाय नाश्ता चलत हावे। त संगवारी हो, मोला सर्दी जुकाम हावे। कल के मैं ह सूजी उजी लगवा हव, त थोड़ा कम होइस हावे सर्दी जुकाम ह। कि नाक ह चिपक गे हे ना, नाक ह चिपक गे। अभी तुम्हर भौजी अउ रोटी बनात हावे, मीठा सिलौनी मोर बर जोरे बर, काबर के मैं आज जात हूँ कमाए बर। त ओकरे बर मोला विदा करे बनात हावे। दिखाहा तुमन ला बनात हावे तेला, वीडियो में बने रहिहा तब तो दिखाहूँ। हाँ, त बने रहा। त अभी मैं जात हूँ चाय नाश्ता करे, फिर तुमन ला दिखाहूँ। त संगवारी हो, मैं चाय पानी, मतलब चाय नाश्ता कर डारेन। अभी मैं बैठो हूँ मोर रूम में। त दिखा दूँ तुमन ला का बनात हे तेला, मीठा सिलौनी बनात हे मोर बर तुमन के भौजी ह। त अभी दिखाहा तुमन ला, थोड़ा लाइट के जुगाड़ करे ल पड़ही, ओ साइड थोड़ा अंधेरा हावे, त लाइट के जुगाड़ कर लेथों मैं ह, तेकर ले दिखाहा तुमन ला। त संगवारी हो, लाइट के जुगाड़ हो गे, पकड़े हो मैं ह। कैसे करिहा, गरीब आदमी चलाए ला पड़थे इसने जुगाड़ करके। हमन गरीब परिवार के न संगवारी हो, त कैसे करिहा? आप मन के मया दुलार रही त आगे बढ़ सकबो हमन। ओकरे नाम से हमर कॉमेडी वीडियो नहीं आथे, काबर हमन ला काम करे जाए ला पड़ जाथे। कोशिश करबो लाए के कॉमेडी वीडियो, त दिखात हूँ तुमन ला। देखा, बता तो का बनात हस? मैं हा मीठा सिलौनी बनात हूँ। काकर बर? तुहर बर। देखा संगवारी, मया, मया वाली। तो जल्दी बना ना ता। हव, बनात हूँ। 5 मिनट के अंदर में बना। 5 मिनट के अंदर में नहीं बने। त मोर सब्सक्राइबर मन ला देबे कि नहीं? सब कोई ला दूहूँ। का देबे? सिलौनी दूहूँ सब कोई ला। त चिंता झन करा संगवारी हो, सब कोई ला देहूँ कहाथे सिलौनी, आने झन समझिया। सिलौनी, मीठा सिलौनी। त वीडियो में बने रहिहा संगवारी हो, काबर मोर ब्लॉग वीडियो ह रही, मैं ट्रेन चढ़हूँ तिहाँ तक रही मोर वीडियो ह। त दिखाहा एती जहाँ तिहू मन ला दिखाहा, त वीडियो में बने रहिहा। ट्रेन चढ़ा मैं ह तिहाँ तक रही, उहाँ ले एंड रही। त संगवारी हो, मैं निकलत हूँ झारसुगुड़ा, त मोला कतना झी बाय बाय टाटा कहे बर अभी आए हावे। त दिखात हूँ तुमन ला, वो देखा, वो दे बैठे हावे, अउ एती बर हावे। अभी गाड़ी में जाबो हमन अभी। अच्छा, थारी वाले कति भाग गे। ए दे हमर घर के खड़े हावे। अच्छा, दो दुआरा ल झांकत हावे दे। त अभी जाबो हमन रेलवे स्टेशन, रेलवे स्टेशन ले गाड़ी चढ़ के जाबो। तब तुमन ला दिखाहा, बने रहा वीडियो में। त संगवारी हो, मैं निकल चुके हूँ एदे गाड़ी में। हमन हवन तीन झा, एक झा हमन ला छोड़े जात हावे, अउ एदे ब्रेकर आगे, ए हा चक गुदुक। त अभी हमर गाड़ी भागत हे, वो सांसी, हाँ, दांत ला निपोर के, जा ताक धिन अधीन। तब हमर गाड़ी सीधा जात हे, आगे में स्कूल हावे अउ ट्रैक्टर जात हावे आघू म। त देखत हन, ट्रैक्टर म का जोराए हावे, सिंटेक्स जोराए हावे, लोडिंग हावे सिंटेक्स के। अउ ए साइड म पढ़त हावे लइका मन स्कूल म। त कहाँ जाबे गा? टोपी मास्टर। त हमर गाड़ी फिर निकल गे सीधा। अब हमन जाथन सीधा रेलवे स्टेशन। रेलवे स्टेशन, सुरगबुंदिया रेलवे स्टेशन, वहाँ ले चढ़बो ट्रेन, फिर सीधा चांपा। त हमर गाड़ी एदे जात हवे अभी, थोड़ा खांसी आ गे। त आगू म घर हवे, अउ दो आगे ह, ए नया घर बनत हवे। अरे छेरी, अरे, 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 अभी तो पिकनिक हो गे रहिस ओकर छेरी के। ए साइड हावे नंदिया, ए नंदिया जो अभी जादा पानी नहीं हावे, त नंदिया है, लेकिन बड़े नंदिया है, हसदेव नंदिया। अब हमन सीधा निकलत हवन बरपाली बर, त बने। त टिकट लेके आ गे उदल, हमर उदल भाई। अब हमन ट्रेन के इंतजार करत हवन, जैसे ट्रेन आही त चढ़ के जाबो, लेकिन अभी तक तो ट्रेन ह नहीं आए हवे, त थोड़ा लेट लगही ट्रेन के। अब पता नहीं कतना समय लग सकत हे, त अब देखत हन, हम इंतजार करत हवन ट्रेन के। का बताओ, ट्रेन ह अभी तक नहीं आत हे। अब ए साइड हमन ही ट्रेन में आए हवन, वहाँ सुरगबुंदिया ले सर, काबर कि सुरगबुंदिया में जल्दी ट्रेन आ गे रहिस, त वीडियो बनाए नहीं पाएन, त ओकर बर माफ़ी चाहत हूँ। अउ ये ट्रेन में बैठ के आए हवन, अभी तक एह नहीं गे हे, अउ निकल जाही वो ट्रेन ह। अब ट्रेन के अगोरा म हवन हमन, देखत हूँ एती ओती ल ताक पाक, निपोर निपोर के। अरे जल्दी आ जा, नहीं आथे, नहीं आथे, नहीं आथे, नहीं आथे, आ जा, आ जा। त संगवारी हो, अभी तक ट्रेन ह नहीं आए हे, त मैं बैठे हूँ अउ दिखात हूँ तुमन ल ए साइड ल एती ओती। अउ ए देख, एमा जोराए हावे रोटी, एमा हावे मोर, राकेश अउ का बोलथे रामेश्वर, लुकेश के रोटी जो मंगाए हावे ओमन, त ओमन बर लेगत हवन रोटी। साथ म हमू मन खाबो, हमरो भी रोटी हावे। अउ देखा, चांपा जंक्शन म हवन हमन, रेलवे स्टेशन। अउ ये गाड़ी ह तो जात हे, लेकिन हमर वाला गाड़ी नहीं आए हे अभी तक। त देखत हन अभी कतना समय लगत हे, बहुत समय लगही, हमन जाबो ई बले। अउ देखत हूँ मैं दांत निपोर के एती ओती ला, कैसे करही अब। तब जैसे ट्रेन आही त हमन चढ़ के जाबो। टाटा, बाय बाय।